नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,77,147 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं मंगलबार 3140 म्हसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंक 167 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 115 म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,72,727 थ्यंगु दु। नेपालय् 1390 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने कोरोना संक्रमणं स्वम्ह सीगु दु। थ्वनापं कोरोना सीपिनिगु ल्याः 3030 थ्यंगु दु। स्वन्हु तक मौसम स्थिर अवस्थाय् च्वनाच्वनीगु व तत्काल हे मौसमय् सुधार जुइगु खने मदु जल तथा मौसम विज्ञान विभागं धाःगु दु। विभागया कथं थुथाय् येँया यक्व थासय् वायुमण्डल अझं अस्थिर अवस्थाय् च्वनाच्वंगु दु। अथे हे थ्व हे कारणं प्रदूषणया कण न्यना वने मफया वायुमण्डलया क्वय्‌यागु तह च्वनाच्वंगु धाःगु दु। देय्‌या यक्व थें जिल्लाय् जंगल मि नयाच्वंगुलिं पिहां वःगु कुं कण वायुमण्डलय् मुनाच्वंगुलिं असामान्य कथंया धुनुया अवस्था वःगु विभागं धाःगु दु। खास यानाः स्वनिगः नापं मेमेगु शहरय् प्रदूषणया स्तर थाहां वंगु दु। स्वन्हु तक मौसम सुधार जुइगु अवस्थाय् खने मदुगु मौसमविद् गंगा नगरकोटीं धयादिल। थुथाय् देशय् स्थानीय वायु लिसें पश्चिमी वायुया नं आंशिक प्रभाव लानाच्वंगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं सामाजिक सुरक्षा भत्ता अप्वय्केगु घोषणा यानादीगु दु। रिपोर्टर्स क्लबया वार्षिक उत्सव समारोहलय् प्रधानमन्त्री ओलीं वइगु साउन 1 गते निसें लागू जुइकथं सामाजिक सुरक्षा भत्ता अप्वय्केगु धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं वइगु आर्थिक वर्षय् विद्यालयतय्गु पूर्वाधार निर्माणया निंतिं 5 अर्ब तका स्वयाः अप्वः रकम वितरण यायेगु धयादिल। सामाजिक सुरक्षा प्रबन्धया क्षेत्रय् यक्व ज्या जिमिसं याये धुन। योगदानया आधारय् सामाजिक सुरक्षा थें ज्याःगु खँ तये धुन। मेगु नं सामाजिक सुरक्षाया निंतिं जिमिसं ज्या याना हे वने। सरकारं नागरिकया निंतिं ज्या यानागुलिं छुं छुं व्यक्तिपिन्सं आपत्ति जनय् याःगु दु। साउन 1 गते निसें लागू जुइकथं सामाजिक सुरक्षा भत्ता अप्वय्केगु जुइ। सुयात आपत्ति जूसा जुल का, ओलीं धयादिल। सरकारं शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया नामय् स्कुल चाय्केगु जूगु दु। मंगलबार राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें शताब्दी पुरुष जोशीया स्वास्थ्य अवस्था जानकारी कायेत वय्कःया छेँय् झाःम्ह शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री कृष्णगोपाल श्रेष्ठं सरकारं शताब्दी पुरुष जोशीया नामय् स्कुल स्थापना यायेत्यंगु धयादिल। स्कुल चाय्केगु बारे सरकारं आकिंवाया नीति व ज्याझ्वलय् तइगु नं वय्कलं धयादिल। गन स्कुल स्थापना यायेगु धकाः आःतक क्वः मजूनिगु जूसां नं स्कुलया आवश्यकता जूगु व घना बस्ती दुगु थासय् तयेगु धयादिल। शताब्दी पुरुष जोशीया नामय् स्थापना जुइगु स्कुलयात देय्‌या हे नमुना स्कुलया रूपय् विकास यायेगु धकाः मन्त्री श्रेष्ठं धयादिल। शताब्दी पुरुष जोशी राष्ट्रपति भण्डारीं थःगु स्वास्थ्य अवस्था बारे जानकारी कायेत मन्त्रीयात छ्वयाहःगुलिं आभार प्वंकादिल। सरकारं थःगु नामय् स्कुल चाय्केत्यंगुलिं थःत लसतां जाःगु नं वय्कलं धयादिल। शताब्दी पुरुष जोशीं आः थःगु स्वास्थ्य अवस्था सामान्य जूगु धासें छुं नं समस्या वःसा धायेगु धयादिल। सरकार व थारु कल्याणकारी सभासद दथुइ न्हापांगु वार्ता क्वचाःगु दु। सिंहदरबारय् मंगलबार जूगु वार्ता सौहार्दपूर्ण व सकारात्मक जूगु प्रधानमन्त्रीया परराष्ट्र सल्लाहकार लिसें वार्ता टोलीया दुजः राजन भट्टराईं धयादिल। भट्टराईं धयादिल, नेपाल सरकार व थारु कल्याणकारी सभाया वार्ता टोली दथुइ म्हिगः मंगलबार न्हापांगु चरणया वार्ता सिंहदरबारय् जुल। वार्ता सौहार्दपूर्ण व सकारात्मक दिशाउन्मुख जूगु दु। मेगु चरणया वार्ता याकनं यायेगु सहमति जूगु दु। जेलय् दुम्ह रेशम चौधरीया रिहाइ नाप 19 गू बुँदाया माग तःगु थारु कल्याणकारी सभा लिसें वार्ता यायेत सरकारं सोमबार गृहमन्त्री रामबहादुर थापाया कजिसुइ स्वम्ह दुजःया सरकारी वार्ता टोली गठन याःगु दु। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड एमाले माओवादी केन्द्र ब्यागलं जुइगु कथं याःगु फैसला सर्वोच्च अदालतं भिंकीगु विश्वास प्वंकूगु दु। वंगु फागुन 23 गते नेकपाया नां सम्बन्धी विवादय् सर्वोच्च अदालतं एमाले व माओवादी दथुइया एकता अस्वीकार यासें निगुली पार्टी ब्यागलं ब्यागलं जुइगु कथं फैसला न्यंकूगु खः। प्रचण्डं उगु फैसला पुनरावलोकनया माग यासें सर्वोच्च निवेदन बी धुंकाः थःगु धाःगु दु। एकताबद्ध जुइ धुंकूगु दलयात विभाजित यायेगु राजनीतिक ज्या अदालतं यात व भिंकी। अदालतया उगु फैसला अस्वाभाविक, अप्राकृतिक व राजनैतिक प्रक्रिया जूगु प्रचण्डं टिप्पणी याःगु दु। प्रचण्डं धाःगु दु, जितः व जिमित छुं विश्वास दु धाःसा सर्वोच्च अदालतं विगतय् नं याःगु फैसला टिप्पणी जुल व पुनरावलोकन न्ह्यसः ब्वलन धाःगु पुनरावलोकन यायेगु याःगु दु। आः नं उगु फैसला पुनरावलोकन जुइगु विश्वास थःपिनिगु दुगु प्रचण्डं धाःगु दु। प्रचण्डं धाःगु दु, रिट निवेदन पार्टी एकता तुटे जुइमाः धइगु चाहना तयागु नं मखु, नां जक करेक्सन जुइमाः धइगु चाहना खः। खः। पक्का नं सर्वोच्चं पुनरावलोकन याइ, लिपा नं लाकी मखु। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा व जनता समाजवादी नेता बाबुराम भट्टराईलिसें नापलानादीगु दु। राजनैतिक घटनाक्रम तीव्र रूपं विकास जुयावनाच्वंगु इलय् दाहाल निम्ह नेतापिन्त छम्ह धुंकाः मेम्हेसित नापलानादीगु खः। न्हिनय् 12 ता ई लिपा भट्टराईयात नापलायेत तोखा थ्यंकादीम्ह दाहाल लगत्तै देउवालिसें बुढानीलकण्ठ थ्यंकाः खँल्हानादीगु खः। स्रोतया कथं प्रचण्ड न्हिनय् 3 ता 3 बजे ज्या 20 ता इलय् 4 बजे तक देउवालिसें व व स्वयाः न्ह्यः 12 बजे निसें बाबुरामलिसें सहलह यानादीगु खः। दाहालं न्हूगु सरकार दय्केत कांग्रेस व जसपायात निरन्तर आग्रह याना वयाच्वंसां नं देउवा तयार जुयामदी। छुं दिं निष्क्रिय थें खनेदुम्ह दाहाल हाकनं सरकार गठनया हे विषयलय् सहलह यायेत तोखा व बुढानीलकण्ठ थ्यंकादीगु खः। आः न्यनादिसँ कासा बुखँ। 37 दँ लिपा नेपाली भूमि उपाधि त्याकादीपिं नेपाली राष्ट्रिय फुटबल टिमया अखिल नेपाल फुटबल संघ एन्फां सिरपाःया घोषणा यानादीगु दु। नेपाःयात त्रिदेशीय कप फुटबलया उपाधि त्याका ब्यूपिं नेपाली टोलीयात सिरपाः कथं त्याकूगु 5000 अमेरिकी डलरलिसें जनहि 1 लख थप याना बीगु एन्फां धाःगु दु। एन्फाया प्रवक्ता किरण राईनं 23म्ह खेलाडीपिन्त पुरस्कार रकमलिसें जनहि 1 लख तका सिरपाः बीगु निर्णय जूगु धकाः जानकारी बियादीगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा विभिषा शाक्यलिसें जि नरेश थेम्यात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।